बह जातो इण संसार में। सतगुरु पकड़ा केस, सुंदर काढ़े डूबता, दे अद्भुत उपदेश। ओहो, गुरु से ज्ञान जो लीजिए, शीश दीजिए दान। बहुतक बांधू बेग हेबो, राख जीव अभिमान। सब संतन को दंडोवत बंदगी, अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। हे सतगुरु मोय जगायो, अब के सतगुरु मोय जगायो। आ सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। ओ बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। ओ कबुअक देव भयो कर्म से, कबुअक इंद्र कवायो। हे कबुअक देव भयो कर्म से, कबुअक इंद्र कवायो। कबुअक भूत पिशाच निशाचर, कबुअक भूत पिशाच निशाचर। आओ खातो नहीं अघायो रे। खातो नहीं अघायो, अब के सतगुरु मोय जगायो। सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। ओ बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। ओ कबुअक मानुष देही धर के भवमंडल में आयो। हे कबुअक मानुष देही धर के भवमंडल में आयो। कबुअक पशु और पक्षी हुई के, कबुअक पशु और पक्षी हुई के। आओ कीट पतंग दिखलायो रे। कीट पतंग दिखलायो, अब के सतगुरु मोय जगायो। आ सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। आओ तीन गुणा रा कर्मन करके नाना जूणी भुगतायो। हे तीन गुणा रा कर्म निकर के नाना जूणी भुगतायो। सरग मरतु पाताल लोक में। सरग मरतु पाताल लोक में। ओ ऐसो चक्कर चलायो रे। ऐसो चक्कर चलायो, माने सतगुरु ने जगायो। सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोये जगायो। आओ, ए तो सपना आद अनादि वचन झाल थिर थायो। ए तो सपना आद अनादि वचन झाल थिर थायो। सुंदर ज्ञान प्रकाश भयो रे। सुंदर ज्ञान प्रकाश भयो रे। आओ सारो तिमर मिटायो रे। सारो तिमर मिटायो, अब के सतगुरु मोये जगायो। आ सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। आओ बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोये जगायो। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे, अब के सतगुरु मोय जगायो। सूतो मैं अचेत नींद में, बहुत ही काल दुख पायो। बोले, हर जन्म के मायने भरम और अज्ञानता के कारण मैं अचेत नींद में सूतो हूँ। अब की बार भगवान कृपा करी, मानखो जन्म दियो और मैं गुरु की शरण में गयो तो गुरु महाराज कृपा कर मन जगायो। जगाने को मतलब है कि मन सच्चाई ऊं सामनो करवायो कि भाई आपां ओ मिनखा जन्म क्यों मिल्यो। या तो जकी शारीरिक नींद है, आ तो आपां हगळा ही लेवां। भाई जकी शरीर की नींद है, आ तो भले साधु है तो टाइम की तो लेवे ही है, गृहस्थी है तो ही लेवे, सभी लेवे। ए नींद मूं जागण को मतलब नहीं है, मतलब है अचेत अज्ञानता हूं जागणो। आपां इयां सोचां कि मरण वाला तो कोई पाड़ोसी, क्योंकि जठे ताईं आपां यां बैठा रेवां नी, छाती में जोर रेवे जठे इयां कदे कोनी होचां के नंबर आपणो आए। आपां इयां ही होचां के आपणो कांई बिगड़ी, बिगड़ी लोगां को। तो आ भूल ही तो है। पांच चार डोकरा यां बैठा रेवे, यां बातां करे गुआड़ के मांय, आपस में यां की हताई करे तो साधु ही फेल है। वे आपस में बातां करी के भाई रे, एक पल कोई भरोसो कोनी। एक पांवडो उठावां, दूजोड़े को कोई भरोसो ही कोनी। एक सांस लेवां, दूजोड़ो आए कोनी, ठा ई कोनी। अर जे बी मौके पर कोई नौकरी करण वाळो हारा कर निकळ जाए, तो इयां जचन ढूक जाए कि इस्तीफो दे द्यां, लेणो देणो ही कोनी। भाई, दूजोड़े पांवडे की तो आस ही कोनी। अर बे डोकरा बातां कर उठी नी, जणा बे रूंता करता मोर चढ़गार कांई के आगली साल चुनाव आवे, मुंड काढ आळ नी। अरे अदार तो केवा नी, एक साल हुए भरोसो कोनी। अब जो आगली साल का प्लान करां, तो जणा इन्ने ही अज्ञानता केवे। अज्ञानता ही तो है। भाई, आपां जका मंडाण मांडां हां आगे का, के तो कोई लड़ां जरा केवां के तू मौको आ नी देख। अब कांई भरोसो सांस आई कोनी आई। कांई तो भाई आपां कांई आवे कि नहीं आवे। तो ए जकी प्लानिंग है नी, आ अज्ञानता। और ए अज्ञानता हूं गुरु महाराज जगायो कि भाई तू थारे वास्ते सोच के तू मिनख बणर ई संसार में क्यों आयो है। आपां जता भी धरती के ऊपर निवास करण वाळा मिनख हां, आपां सब ई वास्ते आया कि भगवान को भजन कर, राम राम कर, आ तो कोई सुकृत सेवा चोखो काम कर, अर आपणो आवागमन और जन्म मरण के दुख ने मेट दियो। असली सुख कांई है? असली सुख है जद वो जीव बार बार जन्मणो मरणे हूं छुटकारो पावे। बाकी ये जका सुख है नी, ये तो एक रूंखड़े की छियां के समान है। ये तो चेंज होता रहने वाला सुख है। सबूं बड़ो सुख वो ही है कि वो जीव है नी, बार बार मरणो जलमणो कोनी पड़े। जरा महात्मा के, कई दफ देव भयो कर्मा से। आपां जका भी मिनख हां, आपां हगळा है नी अठे जूणियां भुगतर आया। क्योंकि 84 लाख जूणी भुगती नी जणा जान ओ मिनख तन आपां ने मिलियो। तो जती भी जीव जानवर, पशु पक्षी, कीट पतंग, नाना प्रकार की जूणियां है, ए हगळी जूणियां भुगत और आं में बहुत दुख पाया, जणा भगवान ने प्रार्थना करी, म्हाने मिनख बणा जो म्हे थारो भजन करां। ए वास्ते भगवान दया करी और आपां ने मिनख बणाया। अठे आर पलटगा, बोले, राम जी ने कुण देख्यो है, बणायोड़ी बातां है। जरा महात्मा फरमावे, कई दफ देव भयो कर्मा से, कई दफ इंदर कवायो, और कई दफ भूत पिशाच निशाचर, खातो नहीं अघायो, अब के सतगुरु जी मोय जगायो। चाहे देवता की जूणी मिल जे, बे कर्म है जका चोखोड़ा खर्ची जिनी विधि ने पाछो मरतु लोक में आणो पड़े। भाई बार कोई आदमी कन कमाई कर लाख रुपया भेळा करियोड़ा है। अबे लाख रुपया रह जिते तो वो बैठो बैठो मौज कर ली, पण जक दिन खर्ची जी बिन दिन तो मजूरी जाणो पड़ी नी। तो इसी प्रकार यो कर्मा को सिस्टम है संसार में। चोखा कर्म करां, चोखो पद मिल जाए, पण वो स्थायी कोनी है, खर्चो हुया बस बात पाछो मरतु लोक में आणो पड़ी। ए वास्ते महात्मा फरमावे, कई दफ मानुष देही धर के ही भवमंडल में आयो, और कई दफ पशु पक्षी होय करके कीट पतंग दिखायो, अब के सतगुरु जी मोय जगायो। महात्मा कह रहे, ओ मानखो कतो भोळो है मिनख, के पहली तो 84 लाख जूणी भुगती जणा तो घणो पायो दुख, और दुख यान को पायो के भगवान ने प्रार्थना करी, अब तो तू मिनख बणावे जकी बात कर, यार मैं ही दुख हूं धापगो। भगवान देखियो भाई, कांई ठा आंटा निकलियोड़ा है, जको तो दुख भोग भोग रे, जो अब गई बणावां कांई ठा भूलेलो कोनी। भगवान दया कर मिनख बणायो, जो पहले वाळा ना चार गुणा मीटर खेंच्यो है। हैं? अर कई कई तो दुनिया में सोचो, यान का भी है, बोले, मैं राम जी ने कांई हमजां। ल्यो। यां कोनी हो तो पूरी दुनिया की होळी मंगळावे, कांई कोनी हमजां। हमजणो ही नहीं पड़ी, दया होई करी, जदी अपणे दुख हूं छुटकारो होवे। ए वास्ते महापुरुष फरमावे, तीन गुणा का कर्मन करके नाना जूणी भुगतायो। आपणे 24 घंटा मूं रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ये तीनों गुण कार्य करता ही रहे। रजोगुण की प्रवृत्ति आवे जणा मान सम्मान अभिमान को भाव जाग जे। तमोगुण की प्रवृत्ति आवे जणा क्रोध की अधिकता हो जा, लड़ाई मारकाट की इच्छा हो जे। सतोगुण की प्रवृत्ति आवे जणा एक दूसरे हूं प्रेम हो जावे, राम जी चोखो लागण ढूक जे। ए कांई घूमता रहे। तो महापुरुष कहवे कि भाई करणो कांई है? ए दो ही है जगह पर तो कंट्रोल करणो है, तीसरे ने जगाणो। रजोगुण तमोगुण है, यानी मान सम्मान अभिमान और क्रोध, आने तो छोड़नी है और एक दूसरे हूं प्रेम भाव राखर परमात्मा को भजन करणो। तीन गुणा रा कर्मन करके नाना जूणी भुगतायो, सरग मरतू पाताळ लोक में ऐसो चक्कर चलायो। जद ताई भजन नी करां, राम राम नी करां, आ तो सुकृत कर्म नी करां, जते ओ चक्कर यही चालतो रही। अब क्या मिनखा तन है तो जक दिन सांस खत्म होई, शरीर छोड़, पाछी दूजी जूणी तैयार है। एवं छुटकारो कर दे जित भजन कर लिया। जरा महात्मा फेर फरमावे, ए तो सपना है आद अनादि, ए जन्मना मरना, ए तो अनादि काल ही चले। क्यांकि जन्म मरण छूट जाता तो आज पाछो दुख थोड़ी भोगता। ए तो सपना है आद अनादि, और वचन जाल थिर थायो, सुंदर ज्ञान को प्रकाश भयो, जणा तू सारो ही तिमिर मिटायो। सुंदरदास जी कहे, घट के मांय ज्ञान को प्रकाश हुए नी, अज्ञानता मिटे। भाई बार जियां रात ने अंधेरो, वो अंधेरो कद मिटी? सूरज उगी जणा मिटी ना, सूरज उगी तो अंधेरो मिट जाए। तो ये आपणे घट में अज्ञान को अंधेरो है, वो कद मिटी? जद ज्ञान वाळो सूरज उगी जणा। जद ताई घट में ज्ञान नी हुई, जते भले लाख उपाय कर लो, अज्ञानता को अंधेरो दूर नी भागे। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार, दादू ये तिमिर नासे नहीं, ये तो गुरु गोविंद है आधार। और वो क्यों हुए? वह गुरु की कृपा हुए। ई वास्ते सतगुरु जी महाराज की शरण में जाए और जब आपां ने रस्तो बतावे राम राम को, सुकृत कर्म को, सेवा को, बढ़िया बीने धारण करां और आपां समय के रहते हुए भी, क्योंकि मेन आ ई है, राम राम तो कही है जियां 100 मूं 1-2 परसेंट तो और राम राम करे, पण 97-98 वाळो वो मीटर है नी, बे कांई होचे पछ करां, चावे तो बे ही है। पण बे पेंडिंग में राखे जी, एफडी करावे जी, भजन पछे करां, पछे पछे करता हुआ जाता रहे रुआ। क्यों काल कदे निवड़ियो कोई? बंदा कहे मैं काल करूं, काल कहे फिर काल, आज काल के बीच में थारो अवसर जासी चाल। तो कोई ने बोल लियो, बोले राम राम को कहे जणा केवे तो हगळा ही है, बोले राम राम करां हो पछे कर। अब जे बे पछे आळे ने पहली कर लेवे नी तो दुखी कोनी। क्यांकि पछे भजन कोनी हुवे। भजन कद हुवे? नरेगा के मायने केवे कि 60 पार करिया भजन, फेमी नी कोनी लगावे, जणा कुत्तो करी भजन पे। गवर्नमेंट हुआ 150 रुपया देवे जके में योग्य कोनी माने 60 पार करिया पछे। जणा भजन में कियां हुई, भजन में तो बड़ी पावर ताकत जोईजे। शरीर में पीड़ा हरू हुई जाई, दर्द हुई, दिखे कोनी, हुणीजे कोनी, बैठो कोनी रहीजे, परतंत्र हुई जावां, पछे भजन थोड़ी हुवे। सुख दिन, जका सुख है नी, वो है जको तो बुढ़ापे हूं पहली पहली है। चाहे तो घर को काम करणो है, चाहे सेवा करणी है, चाहे चोखी कमाई करणी है, अर चाहे राम राम करणो है, बुढ़ापे हूं पहली कर लियो जको कर लियो, बुढ़ापे हूं बाद में कुछ नहीं है। ए वास्ते महात्मा फरमावे, अब के सतगुरु मोय जगायो, अर सूतो मैं अचेत नींद में, और बहुत ही काल दुख पायो। आपां तो कांई बा एक हैबिट होगी। जे परंपरा हुवे नी कोई बात के बार होळी है, दियाळी है, आपणे बडेरां की परंपरा है, जणा होळी दियाळी आंता ही आपां तैयारी शुरू करां। जे आ परंपरा होगी किसी, भजन करां करां वो काम कोनी। अरे इयां कोई आदमी आर कदे इयां शिकायत करे गई कि भाई माऊं चुगलियां कोनी, म्हांके तो काम कोनी, इयां कियो कोनी। तो जरा चुगलियां वाली बेलियां काम आडो कोनी आवे, जरा राम राम वाली बेलियां कियां आवे? क्यों? राम जी को नाम बड़ो पावरफुल है, ओ कद आवे? ओ जद मौत याद आवे नी, जद राम राम। करें चेक कर लियो, आदमी मौत ने याद मत करो, 1 लाख राम जी को नाम कोनी आवे। हाँ, बिरला है कोई कोई भगत है नी, जका के बा डोरी लागी नी, वो ही ले सके, बाकी आपां लोग यां फिरां, बोलां, चालां और मजा करां नी, जका मौत याद है, हमें कदी राम राम। करें कोई घटना हुणां नी आपां, चाहे कोई अखबार में हुणां, टीवी में, मोबाइल में, कोई ब्याई घटना तक कोई यान की बुरी घटना हुणां, जरा आपां हुणता ही मुंडे हूं कांई निकले, अरे राम, बुरो हुयो, केवां? यां तो उनका काका बुरो हुयो, केवां? क्योंकि धणी बो ही है राम जी। मौत याद आते ही फट राम राम याद आवे, मुंडे आडो हाथ दे जी तो बिना याद आया कोनी। महाराष्ट्र में संत हुया तुकाराम जी, बड़ा पहुंचवान प्रसिद्ध संत था। बां कने कोई भाई गियो जार कियो, बापजी, थे तो म्हाने जागणा में सत्संग में घणा ही कहो राम राम करो, राम राम करो, पण बापजी थांमें अर म्हांमें फर्क घणो है। महाराज कियो, भाई फर्क कांई है? कियो फर्क यां है कि थे तो मठ में बैठा मजा करो, थाने माळा फेरता जोर आवे, पण म्हाने खेती बाड़ी, काम धंधो, घर बार चलाणा, हतरे काम करणा पड़े। थे साधु हो, थांके कांई लागू है, थे तो भजन कर लियो और हो जाओ, फेरी को थाने भोजन मिल जाए। पण बापजी, म्हे जका घर बार चलाण वाळा लोग हां नी, बाने राम जी को नाम लेणे को टाइम ही कोनी मिले। तो बापजी थे यां करो, म्हाने यां को उपाय बताओ कि म्हे काम के बेले ही राम राम कर ल्यां। तुकाराम जी बीने कियो कि भाई थारे जो पूछणो है जो हाथे ही पूछ ले। जरा कियो देखो, मने दो तीन बातां पूछणी। एक तो ओ पूछणो है कि म्हाने राम राम 24 घंटा याद रहे। और दूजोड़ी आ बात है कि म्हे करें हाथ हूं गलत काम कोनी करां, यान को उपाय बताओ। म्हे कोई की चुगलियां कोनी करां, यान को, ए दो तीन बातां म्हाने बताओ। जरा तुकाराम जी कियो भाई थारी बातां है नी, जो हूं 7 दिन बाद में बताऊं, आठवें दिन सुबह। वा कियो ठीक है, दोन्यां की बात होगी। अब वो अभी बात ने भूल गया, दूजोड़ी बात चालू कर दी। अब वो जको पूछने आयो नी, वो भीर हुए उधर से एक बे तुकाराम जी बीने कियो, ले तू ताणो थोड़ो मने हाथ दिखाई कि मने यां की और की लागे। अर के बे महाराज बीने यां हाथ देखियो, देख, और बीने केवे रे थारे तो गड़बड़ है। वो कियो बापजी है कांई? कियो थारी हाथ की रेखा मांयने जिंदगी 7 दिन की लिखोड़ी है, आठवां दिन उगता ही तने मरणो पड़े। अब थाने ठा मौत का हमसार हुणिया के तो दो ही रोटा ठोक रहे और के बीपी हाथों हाथ लो ऊंध होगी। मामलो डावाडोल ऊंध होगो, पसीनो आयगो और यां पग मेले घणा ही आगा पण पाछा ही पाछा पड़े। कलडो दोरो घरां पुग्यो, दरवाजे दूर ही जार वो तो आपको पड़गो नीचो। घर का पर का हगळा आया, भाज भाज पूछे, थांके हुयो कांई, रोटी खार गया नी? अब बोले न कोई चाले। ऊंचार लेगा मांचे पर हुवाणियो। हगळाई चारूं मेर फिरगा। अर पूछे, थे कीं तो बताओ थांके कांई हुई है तकलीफ? अब बींके मुंडे हूं एक ही निकळे, बोले, म्हारी तो मौत आई। अब हगळाई चारूं मेर फिरगा, ओ मौत आई कठूं है, थे तो जीवता हो नी। जब हगळी बात मांड बताई कि हूं बां संतां कने गयो तुकाराम जी कने। बे म्हारो हाथ देख मने कियो, थारी जिंदगी 7 दिन की बची है, जो मने तो आठवों दिन उगतां ही मरणो पड़े। अर के बे हगळाई पाछा हेर गया, क्यों कि बात कुण की? तुकाराम जी की। और तुकाराम जी बड़ा प्रसिद्ध संत हा। बे हगळाई लोग कियो, भाई यदि तुकाराम जी आ बात की है जणा तो इमें कोई दो राय नहीं है, मरणो ही पड़े। बे तो बड़ा भजनानंदी संत है। अब हगळा लोग कीं पूछे तो बीने तो बे खारा लागे, बो तो खाली मन ही मन में एक ही एक राम राम। हे भगवान, थोड़ो मने और जिंदगी दे दी। कोई हथाई करे तो बीने खारी लागे, मतलब वो तो ज्यादा हूं ज्यादा के राम जी ने, राम जी ने याद करे, भगवान अब जिंदगी देवे जणा हुवे, कियां ही बच जावां। 7 दिन कियां निकळ्या बी खुद ने ठा ई कोनी पड़ी। आठवां दिन उग्यो, अर वो अनु उडीके कणाक तो सूरज उगे अर कणाक आपणो शरीर छूटे, क्योंकि महाराज को कियोड़ो आठवां दिन तो उगता ही मरणो पड़े। अब तो सूरज उगण आळो है। वो सूरज कानी देखे जड़ से तुकाराम जी महाराज है जका बियां घरां आया। और बीने कियो, इयां कांई पड़ियो, सूरज उगण आळो, अब तो उठ। वो कियो, बापजी, अब कांई मतलब है, उठां तो होवां तो, अब तो नी तो सूरज उग्यो नी तो म्हाने जाणो पड़ियो नी, म्हाने तो मरणो पड़ गयो। तुकाराम जी कियो, आ कुण बताई तने? कि बापजी, थे भूलगा कांई, थे ही तो कियो 7 दिन पहली। जक दिन मैं आयो जणा हाथ देखर कियो, कियो रे, हूं तो थारूं मसखरी करे, मजाक करी। अरे मजाक को ना हुण्यो और के हाथों हाथ उठ बैठो, बींगे ऑपरेशन थोड़ी करायो। भाई बींगे हदमो ही तो हो। आ तो कोई टांका जो टूट्या। देखण को यो बैठो कि बापजी, इयां करिया करो कि थाने ठा है, 7 दिन में म्हारी तो हालत खराब होगी। तुकाराम जी कियो रे, तू प्रश्न इयां कोई पूछ्यो, बींको उत्तर ई विधि हूं ई देवे, दूजो विधि म्हां कने उत्तर देण आळी लाधी कोनी। क्योंकि थारो प्रश्न बड़ो हार्ड हो। वो कहते, बापजी, ईंके मांयने उत्तर कठे है? कि वो बाहर देख मिल जाए उत्तर। कन्ने बैठ तुकाराम जी पूछे, अब बता म्हारे कनूं आयो जठूं लेर बाहर ताईं कत्ता जणा की चुगलियां करी? कियो बापजी, हूं तो कोई होठां पर ही नाम कोनी लियो कोई को। थाने चुगलियां की पड़ी है, कोई ने याद कोनी करिया। बोले, भाई क्यों, तने मना करियो कांई घर का? कियो मने घर का मना कोनी करियो, पण मने आठवें दिन दरवाजे पर मौत दीखी, ई वास्ते हूं तो चुगलियां हगळां की भूल गो। ए तो तू लड़ाई कत्ता जणा हूं करी? कियो मैं तो नाम ही कोनी लियो। अरे तो तू कीं कोनी करियो जणा करियो कांई 7 दिन? कियो मैं तो 7 दिन खाली राम राम ही राम राम करियो और कीं नी करियो। तो तू कहवे म्हाने राम जी याद कोनी आवे। कियां आया? कि बापजी मौत याद आई तो मने तो बस हगळा ही है राम जी। कन्ने ही बैठ गो। तो भाई, कोई उपाय है, यदि राम राम करणो है तो मौत ने याद राखणी पड़ी। यदि आपणो मन बुरे काम में जावे तो मौत ने याद राखणी पड़ी कि आपां जिंदगी कताक दिनां की है, क्यों बुरा करां, कुछ न कुछ हुवे तो हांतरा ही करां। भाई नी हुवे तो अलग बात है, पण माड़ा तो क्यों करां? भाई बार कोई घर में टाबर है, वो यदि कमार नी देवे तो कीं कोनी, पण कर्जो तो क्यों घाले? यदि आपां भला नी कर सकां तो महापुरुष के मत कर, पर बदले में बुरा भी नी करणो। भली विचारो, आछी विचारो, बुरी विचारो नाय। कबीर कसर पड़े ज्यूं क्यों करो और ओछी उम्र के माय। उम्र तो बड़ी अलग है, हैं? संत ए बातां कद कह गया? 600, 700, 500 साल पहले। क्यों एक पल में जाणो पड़ी, बी टेम एक पल में कोनी जांता। बी टेम बोझिया है, कई दिन भोगता, रोटी छोड़ता, कई पग हूजता, इयां करता करता जांता। और बे 500, 700 साल पहले की नी बातां, बे आज मारग में आवे, आज एक पल में लोग जावे। तो संतों की बात और महापुरुषों की बात कदे खाली कोनी जावे। और जीवन एक क्षण भंगुर है, एक माटी के घड़े समान है। पहले कहता संत, कहता वो शरीर माटी वालो घड़ो छूट पड़ता फूटे नी, बत्ती कोनी टाइम लागे। जद लोग हंसता, कहता ल्यो, इयां होरो मरीज है। पण आज ले देखे लोग गेर चेंज करे, तीजे चौथो कोनी लागे, बीचे ही जातो न्यूट्रल में। हैं? बीं में थोड़ो टाइम लागे। क्योंकि ओ जीवन एक मात्र क्षण भंगुर है, एक पल को ई। धर्मात्मा फरमावे, अब के सतगुरु मोय जगायो, अर सूतो मैं अचेत नींद में, बहुत ही काल दुख पायो। बोलो राम जी महाराज की जय हो। गंगा मात की जय हो। हे। राम भजन किया बिना राजा रा सभा हो, माटी लदे कुम्हार का धन घास न राले को। ओहो, राम भजन किया बिना नारी कूकरी हो। गली गली घुसत फिरे जन टुकड़ा न राले को। भजन करता तो कोड्या भला, चव चव चवे जो चाम। बो कंचन देह किस काम की, जिन मुख नहीं है राम। ए अंतकाल पिसतासी रे बंदा, अंतकाल पिसतासी। भजन बिना वो तेरी सब चतुराई। भजन बिना रे थारी सब चतुराई। ओ अंत धूल मई जासी बंदा। अंतकाल पिसतासी। ओ जम को जोर जोरावर सिर पे, जीव में बांधे गुड़ासी। हे जम को जोरी जोरावर सिर पे, जीव ने बांधी गुड़ासी। आ कर्म के आगे लेर चलेला। कर्म के आगे लेर चलेला। ओ तब कुण आडो थारे आसी। ए तब कुण आडो थारे आसी रे जीवड़ा। अंतकाल पिसतासी। आ भजन बिना तेरी सब चतुराई। भजन बिना रे थारी ये सब चतुराई। हो, अंत धूल मय जासी बंदा। अंतकाल पिसतासी। ओ वहां से तू क्या लेकर आया, यहाँ से क्या ले जासी? ओ वहां से क्या तू लेकर आया, यहाँ से क्या ले जासी? मात पिता तेरो कुटुंब कबीलो। मात पिता रे तेरो हे कुटुंब कबीलो। ओ सभी रे मुंडो छिपासी। ए भजन बिना तेरी सब चतुराई। भजन बिना रे थारी ये सब चतुराई। अंत धूल मांय जासी। ए अंत धूली मांय जासी रे बंदा, अंत काल पिछतासी। आओ, तीन लोक मांय जीव लबले, बहता भव जुग बीता। ए तीन लोक में जीव लबले, बहता भव जुग बीता। के सुखराम सुनो नर नारी। के सुखरामी, ये सुनो नर नारी। ओ भजन करे वोई जीता। ए भजन करे वोई जीता रे बंदा, अंत काल पिछतासी। भजन बिना वो तेरी सब चतुराई। भजन बिना रे थारी ये सब चतुराई। अंत धूल मांय जासी रे बंदा, ये अंत काल पिछतासी। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुखराम जी महाराज कह रहे, बंदा तू अंत काल में पिछतासी। कि भाई अंतिम समय के मायने पिछताणो पड़ी कद, जद भजन नहीं करां जणा। बंदा तू अंत काल पिछतासी, भजन बिना तेरी सब चतुराई, तू अंत धूल में जासी। भले भले कती लाखों चतुराई कर लियो, होशियारकी कर लियो, पण बठे राम जी के सामने पेश हुआ नी, बठे चालाकी, चतुराई, होशियारकी रत्ती भर ई कोनी चाले। बठे तो लेखो जोखो चाली के तू अवसर दियो जके को काई करियो। जणा के जम को जोर है जोरावर, सिर पर ई जीव ने बांध गुड़ासी। अरे कर मुख आगे लेर चलेला, फिर तब कुण आडो आसी। इस शरीर में जते आत्मा है नी, ए जते ही शोभा है। ई मूं आत्मा निकलिया पछे शरीर की कोई शोभा कोनी है। आपां देखां कि कोई बीमार हो जा तो हॉस्पिटल ले जावे नी, जद ताई शरीर में आत्मा मौजूद जते घरां फोन करे नी, जणा आई के दादो जी पाछा कणाक आए, कणाक जाओ, छुट्टी कणाक दी, दादो जी। और आत्मा निकल गई नी, जणा पछे फोन कर काई कही, बॉडी कणाक आई, दादो जी कोनी है। आत्मा निकलिया बस बॉडी है, कुछ नहीं है। हाँ, और चेतन है नी, इनकी वैल्यू है। ओ है जते सब कुछ है। दादू जी महाराज भगवान ने कहे, भगवान तेरी लीला अपरंपार है, जद ताई तू मायने रेवे जते सबने ही प्यारो लागे, और तू निकल जावे तो सब बिरंगो हो जावे। दादू तेरी खूबी खूब है, सब निखा लागे, अरे चेतन आत्मा निकलता ही तो सब देखता ही दूरा भागे। चेतन आत्मा है जते सब वो मेलो है, और चेतन आत्मा निकली और वो मेलो है जको बिखरी। ई वास्ते महात्मा फरमावे, जम को जोर जोरावर, सिर पे ई जीव ने बांध गुड़ासी, कर मुख आगे लेर चलेला, तब कुण आडो आसी रे बंदा, तू अंत काल में पिसतासी। फेर फरमावे, तू वहां से क्या लेकर के आया? बोले, तू अतो उलझोड़ो है, बठूं अतो काई पोदीनो लेर आयो अठे दुनिया में? आया जणा खाली हाथ आया। अरे वहां से तू क्या लेकर आया और यहां से क्या ले जाएगा? बोले, तू केन उलझ्यो है, ना तो हाथे ल्यायो अर ना तू अठूं रत्ती भर ई हाथे ले जावे। और तो एक जे लिमिटेड कंपनी को रूल हुवे नी, जे संसार मरतू लोक को नियम है। अठे कोई भी आवे नी, तो एकदम खाली हाथ ही आवे, पाछो जावे नी तो भी खाली हाथ। जे कंपनी के मांय मजूर काम करण वाला सुबह ड्यूटी वाले टाइम कंपनी में बड़े ना, जरा गेट के ऊपर सिक्योरिटी गार्ड चेक करे कि भाई कोई ओपरी चीज मांय ले जावे, चेक कर बीने बाड़े। और वो पूरे दिन करे काम और छुट्टी हुए नी, जब पाछो निकले तो बीने चेक करेगा, नी कोई कीमती चीज मांय नी ले जावे। तो अठे जाए नी, इनकी चेकिंग कर के आ नी कि रह जा लो मांय। तो भाई ना तो ल्याया और ना अठूं कुछ ले जावां। रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो। अरे माल खजाना छोड़ चले, तेरे संग में नहीं चाले एक धागो। एकदम खाली। सिकंदर बादशाह हो, घणे युद्ध जीत्या। बिने खुद ने पतो कोनी हो के आपणे खजाना में धन कतो है। क्यों? कि वो आज यां जीत्यो है तो काले वो बिने हमालतो कोनी, आगे ही बीर हुतो कि औरूं जीतां। जीवन में अतो धन इकट्ठो करियो कि खुद गणना नहीं कर सक्यो, गिण भी कोनी सक्यो आपां धन कतो के। अंत समय नेड़ो आयो और नेड़ो आयो और क्या वो धीरे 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 यां दबण ढूक गयो। तो बिने कोई बहम कोनी हो मरणे को, क्यों आपां क्यों मरां, आपां कन तो चावे जिता दाम देर वैद लियावां। वो हाले डॉक्टर है, पहली वैद हा। मोटा मोटा वैद है जका ने भेळा करिया। बोले, मांगो जियां थाने मिली, चाले भले कोई रियासत मांगो तो थाने मिल जाए, पण मने तैयार करो। अबे वो वैद लोग है जका देखे, बोले कोनी। क्योंकि इयां कह दी मरो जणा ठंडा भी को कांई माथो काट दी। अब सिकंदर हगळा ने कहे, अरे बात कांई, थे हगळा नाड़ा देखो और कीं उत्तर ही कोनी दियो। भाई मैं कांई दवाई लेऊं जणा निरोगो हूं। बे टाइम पे हगळा वैद लोग कहे, बापजी थे रीस नी करो जणा मैं थाने एक बात कहूं। सिकंदर के, बिल्कुल भाई बताओ है जकी बात। कियो अब थे भले किसी दवाई ले लियो तो पाछा निरोगा। सिकंदर कह रे, क्यों? जरा थे वैद केन बणिया? अयो बापजी, मैं वैद हां, मांय सांस हुए जते मालडी जड़ी बूटियां कार करे। मांय सांस निवड़िया पछे मालडी बूटियां भले चौपड़ जी नी चारूं में, कीं असर कोनी। तो सिकंदर के जणा? बोले, जणा कांई, दुनिया की जियां थाने जाणू पड़ी। अरे के सिकंदर होच्यो रे, जरा फालतू ही देखो, पूरी जिंदगी के मांय तो थारो मारो कर कर कांई कता दुख दियो, लड़ाइयां करी। अरे आराम बैठ करे सुख ही कोनी भोगियो। आपां तो जीवन भर भागता रिया, भागता रिया, भागता। क्यों? कि आपां सोच्यो मरे तो गरीब गुरबा है, आपां क्यों मरां? सिकंदर ने ज्ञान हुयो तो अपनी वसीयत में तीन बातां लिखी। पहली बात तो आ लिखी कि मैं मरूं नी, जरा मारो जनाजो परिवार वाला मत उठाइजो ना, आ वैद है नी, आने ऊंचाणो है जो लोगां को बहम निकली जे। नी कई लोग इयां होचे, माने वैद जी दुआई जी जो तैयार हो जा। जो मानो ऊंचोड़ो देखे नी मोटा मोटा वैदां ने, जरा लोगां को बहम निकली जी, कह रे अत्ता मोटा वैद ही सिकंदर ने कोनी बचा सकिया, जरा आपां ने कुण बचाए? और दूसरी बात आ लिखी कि मारे जनाजे हूं हाथ मारा बारे रहणा जो लोगां ने बहम और नी हो जे लागे कि मुंडी में लेगो। जो बारे हाथ रहे नी खाली, जणा बे लोग होची कि भाई देखो, अत्तो मोटो ही खाली हाथ है, जणा आपां कांई ले जां। और तीसरी बात लिखी कि जी रस्ते पर मारे जनाजे ने ले जाओ नी, बी रस्ते के मांयने माया मानी जत्ती कमायोड़ी है नी, बा मारे काम बिखेर देणी। जो लोगां ने ज्ञान हो जे कि देखो सिकंदर कमाई जकी आ मार्ग में धूल में पड़ी अठे। बादशाह सिकंदर के सब हाली थे, अरे जब छोड़ गए संसार को तो उनके भी दोनों हाथ खाली थे। अब मोटा मोटा धुरंधर ही भारतवर्ष में अपने बीचे हा, वे भी खाली हाथ गया। अर दो जून की गुजारो कर पेट भरता, वे भी खाली हाथ गया, जणा फर्क कांई है? फर्क बीचे को सिस्टम जीवन वालो ई में ही है, बाकी जन्म मरण में कोई फर्क नहीं, अमीर और चाहे गरीब, मरणो हगळा ने ही पड़े। ए गढ़मालिया देखां आपां घूमां मांय, आज शोभा आपां ने लोग बतावे, अठे महाराज बैठता, हैं? पण बैठण वाला गी परा। जागा अठे ही पड़ी है, पर बे जगह जीवन गुजारता नी बे अठूं गी परा। तो जाणो है, मरणो अटल है, रहणो कोनी। ई वास्ते कुछ समय वास्ते आपां आया हां। अरे आपां तो एक मुसाफिर हां। आजकल विदेश में कमाई करने जावे जणा 2 साल, 4 साल को वो वीजो मिले नी, बी वैलिडिटी हुवे कि भाई वो 3 साल सऊदी गयो है, दुबई गयो है, वो कांई काम जावे? वो जावे कमाई वास्ते। भाई वो घरों निकले जणा कमाई की होच री तो निकले ना। तो बियां ही आपां आया नी राम जी के घरों, तो ई मरत लोक में ओ परदेस है आपणो, अठे आपां कमाई करने आया कि आपां कोई राम राम आळी, कोई सेवा आळी, कोई हाथ रे काम की कमाई कर ल्यां, जणा आपां ने कांई के दुख कोनी पाणो पड़े, आपणा बंधन कट जावे। अर जे कमाई नी करांला, तो कर्जो घणो ही वेलो, बधतो है जगह में। जरा महात्मा फरमावे, बंदा तू अंत काल पिछतासी, अरे भजन बिना तेरी सब चतुराई अंत धूल में जासी। वहां से तू क्या लेकर आया, अरे यहां से क्या ले जाएगा? मात पिता तेरो कुटुंब कबीलो, यहां से क्या ले जाएगा? हाँ, वहां से तू क्या लेकर के आया और यहां से क्या ले जासी? मात पिता कुटुंब कबीलो, अंत में कुण आडो आसी, बंदा तू अंत काल पिछतासी। तीन लोक में जीव रळबळे, बहता बहु जुग बीता। स्वर्ग मरतु पाताल तीन लोक में कई जुग यानी अनंत काल आपां जन्मां और मरां, निरंतर ई चक्कर में घूमां। तीन लोक में जीव रळबळे, बहता बहु जुग बीता, के सुखराम सुणो नर नारी, अरे भजन करां सोई नर जीता। सुखराम जी के भाई, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो, कोई भी हो, इस संसार में तो बे ई जीत्या। जीतण को मतलब जन्म मरण ऊं बे ई न्यारा हुया जका राम जी को भजन करियो। बाकी तो कांई है, वो तो एक व्यवहारिक है, संसार में आपां आया नी, मोह माया वासना में उलझ गया, जणा इयां लागे हगळो आपणो ही आपणो। अठे आपणो कीं कोनी है। आपणा खाली कर्म है जो आपां झके हूं झका कर्मां में बंध्योड़ा। के तो हामलो आपां मांगे, के आपां बीं मांगां, जठे मेळो है। और जको परिवार को और कुटुंब कबीले को मेळो है नी, वो एक दूसरे में कर्म मांगे। ए जत्ता दिन कर्म नी चूकी, जत्ता दिन वो मेळो रहे आपणो। जके दिन कर्म चूक जाए नी, वो मेळो है जको बिछड़ जाए। कहे नी, नहीं कुटुंब संग आविया, नहीं कुटुंब संग जाय, अरे यहां मिले यहीं बिछड़े, जाने झुरे बलाय। आया भी अकेला, जाए अकेला। पण कांई वो कर्मां को मंडाण है, जत्ता दिन आपां ने भोगणो पड़े। कर्मां को छुटकारो होगो तो फेर जाणो पड़े। बाकी संसार में आपणा कुछ कोनी है। वो तो कांई के वो जाळो गूंथ्योड़ो है, जाळे के मांय चकरी चढ़ जावां। हाँ भाई, देख लियो, भले आपणे ही देख लियो, हगळां के लुगायां हुवे जकी 40 साल पहली पहली थांके महीने में हात आठ व्रत करे। आ तीज आयगी, आ चौथ आयगी, ऊबछठ आयगी। 60 साल के डोकरे ऊबछठ निवड़ गई, आवे कोनी। रे डोकरियां करे तो कोनी ऊबछठां। के बांने ठा है खोजी खाली, मरो कोनी, अब कहने उम्र बढ़ाणी है फालतू। खोजी में पोतीनो कोनी, जरा कठे ही कोनी है कुछ। ए कांई है, ए नी, जाळे में गूंथण का जरिया। चौथ करे तो कांई के थांकी उम्र बढ़ाण तांई करूं, बींने ठा है खोजी गरम है, उम्र बधणी जरूरी है। क्योंकि मझधार के मांय दुख कोनी पावे के। 60, 65, 70 साल को या बस कोई बस आ ई है के घणा ही बास में हूद रहे, पण थांको कोनी बिगड़ेगी। अरे तू तो भूखी रहती नी मां खातर। हैं? मतलब की संसार जिमावे चूरमा, अरे बिना मतलब की संसार ये राब नहीं पावे राजिया। बलराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हेलो। हे भलो वेसी भजन कर्या से, आ है लाख बात री बात। बार बार मैं क्या कहूं, कह दूं एकण सार। ओहो, कह दूं एकण सार। कसर नहीं राखूं कांई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नहीं जा बेती के पुर भाई। नित की माता फोन में कई आवे, हाँ, हाँ, हाँ। भलो वेसी भजन कर्या से अलख बात की बात। आओ। काया वो बड़ी वो रामा गार की, सींचत सूं से जाय। हे काया बड़ी रामा गार की, हे सींचत सूं से जाय। ओ काया वो बड़ी वो रामा हे गार की। उलटी माला। हे अरटी में वे उतावलो, ज्यारी उलटी माला। एक भरीजे दूजो खाली फिरे, भटकत फिरे वो गिंवारा। एक भरीजे दूजो खाली फिरे, भटकत फिरे रे गिंवारा। ओ काया वो बड़ी वो रामा। हे गार की। ओ किण का छोरा वो किण की छोकरियां, किण का मायर बाप। किण का छोरा रे किण की छोकरियां, किण रा मायर बाप। हंसलो प्राणी जावे एकलो, संग पुण्य अरु पाप। ए हंसलो प्राणी जावे एकलो, संगी पुण्य और पाप। ओ काया वो बड़ी वो रामा। हे गार की। ओ चार चोर चोरी करे, पड़्या वो बाड़ी के माय। ओ चारी चोरी चोरी करे, पड़्या बाड़ी माय। फल नहीं तोड़्यो रामा फूलड़ो, बेल्या वो रही कुमलाय। हे फल नहीं तोड़्यो रामा फूलड़ो, बेल्या रही। दूजा सिरजणहारा। सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजणहारा। काजी वो मोहम्मद शाह री वीनती, लेखो सायब के दरबारा। ओ काजी मोहम्मद शाह री वीनती, लेखो सायब रे दरबारा। ओ काया वो बड़ी वो रामा। बेगार री। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महात्मा के आ काया बाड़ी है गार की, ओ शरीर अपनो एक बाड़ी रूपी ओ गार को, आपां कहने को मतलब इन कतो ही पो कानी तो एक दिन तो जाए। माटी आलो घड़ो ल्यावां नी आपां कुमार बाबे कने। कह दे, कुमार बाबा रिप्या तो भले हो का 200 ले लियो, पण गारंटी लेणी पड़ी। भाई, आ गारंटी तो ले लियो कि भाई पाणी ठंडो रही कोनी रही। पण फूटण वाली गारंटी कोनी लियो, काई विश्वास यानो घरां पूगे कोनी, वो गंडक भोसता हो, बीचे ही फुटा जी। ठा पड़ेगा। तो आपणो शरीर भी माटी के घड़े समान है, इनको कोई भरोसो विश्वास कोनी कता दिन रहा, क्योंकि भगवान आ सांस वाली किताब बंद कर दी आपां। और संसार को सिस्टम कायम राखण खातर आ किताब बंद है। आ ठा हगळा ने जाणो, पण कद जाणो, आ कोई ने कोनी ठा। क्यों कि जे आपां ने आ ठा पड़ जाए नी कि 70 साल ताईं आपणो माथो ही कोनी दुखे, तो आपां मारग मांय निकळ जावे कोई नी। अरे ठा कोनी तो हुआ कोनी चालां, ठा पड़िया बस बात अलग। ये वास्ते किताब ने भगवान बंद राखी है। जद महात्मा फरमावे, अरट बेवे उतावळो जिनकी उल्टी माळ, एक भरीजे दूजो खाली फिरे रे, यूं भटकत फिरे गिंवार। पहले बेरा में वो अरट चलाता, वो पाणी निकलतो, डबलियां काई करती, उल्टी चालबो करती, खालोड़ी उल्टी, एक साइड भरीजोड़ी, एक साइड खाली। तो अरट काई अपनो श्वास है, उठता बैठता सांस चाले नी, जके में राम जी वालो नाम है, वो सांस तो है भरीजोड़ो, वो श्वास लेखे में। और जके श्वास में राम को नाम नी है नी, वो श्वास एकदम बेकार खाली है, बिनको कोई मतलब नी है, वो गिणती में ही कोनी। अब बरात तैयार हुई, डीजा हुई, चोखी चोखी गाड़ियां हुई, मांय हाथरा हरपंच, एमएलए बैठा, बींद ने लारे भूल जी जणा। भाई, बी बरात ने नाश्ता कुण करावे? चाहे भले बे मांय प्रधानमंत्री आ जाए तो काई मांडे। बींद हुई तो बरात की वैल्यू हुई। तो मिनख जमारे में तो राम नाम है जणे की वैल्यू है, नी पशु वाले जियां खावां पियां, नींद लेवां, वंश बढ़ावां। ठीक है, शरीर एक आकृति है, जगह अलग है, बाकी फर्क कीं कोनी। राम राम है नी, ओ आपणो परम कर्तव्य। राम राम करां जद आपां मनुष्य, निया एक मनुष्य के रूप में ही पशु हां। पेट पशु भरे, आपां भरां, नींद पशु लेवे, आपां लेवां, डर पशु ने लागे, आपां ने लागे, वंश पशु बढ़ावे, आपां बढ़ावां, फर्क काई? जके दिन राम राम हरू कर दिया, दया की भावना हुवे, सही गलत को पतो हुवे, हक नाहक की पहचान हुवे, जके दिन वो आदमी परिवर्तन और मिनख। सतगुरु पशु से मानुष करे, कहवे कि सतगुरु जी है जका पशु ने मिनख बणावे। पशु ने मिनख को मतलब काई है कि जद ताईं ज्ञान नी हो जद पशु वाले जियां ही हां। गुरु महाराज कृपा करी, ज्ञान हुयो, जरा वो पशु मिनख बण्यो। तो जके ने ज्ञान है, ज्ञान को मतलब काई है? सही गलत है, सत्य असत्य है। सार काढ़ गया नी महापुरुष, जगत असत्य और ईश्वर सत्य। ए विधि विवेक विचार करे वो मनुष्य। जरा महात्मा फरमावे, किण का छोरा, किण की छोकरियां, किण का मायर बाप, ओ हंसलो प्राणी जावे एकलो, एक साथे पुण्य और पाप। ओ जो भी मेलो आपणो, आपां जावां नी, जरा आपणे हाथों करियोड़ा चोखा और माड़ा काम को लेखो चोखो, वो ही टाबर टिंगर बे करी तो बे भोग, अपने कोई आडो कोना। हाँ, ठीक है, संसार रूपी माहौल में हां ना, जरा अपने कर्तव्य को पालन करनो। भाई, आपां ने बडेरा जलम दियो, आपणा माँ बाप आपां ने पाळिया पोस्या, बे दुख देख आपां ने मोटा करिया, तो आपणो भी फर्ज है कि भाई आपां माता पिता की सेवा करां, टाबरां ने भी पाळां पोसां, चोखी शिक्षा देवां। वो एक सामाजिक जीवन को अंग है। पण वो कार्य करते हुए आदमी ने इयां खांगो नी होणो है कि हूं ओ काम करूं, राम राम नी करूं तो मारो बेड़ो पार हो जी। ना, राम राम तो करणो ही है। ए दो ही पग दो ही हाथ है नी, ए भगवान ई वास्ते दिया है कि एक हाथ पग तो राख थारे घर परिवार में, एक ने राख परमार्थ में। एक हूं थारो घर चला और एक हूं थारो जीवन उधार। ए दोनों साइड हुई जणे दोन्यां कानी गड़बड़ है। घर गृहस्थी आदमी हुवे, टाबर टींगर माँ बाप आश्रित हुवे, जके पर निर्भर रहवे। अर वो दोनों ही पग भुआर अन परमार्थ कानी कर लिए, बांग रोटी हाथ कोना हो तो भी गड़बड़ है। हाँ, तो कांई केवे नी, दोनों करणो। हाथां हूं काम और मुख हूं राम। राम जी ने ठा ही के ओ मनुष्य, ओ बड़ो जिम्मेदार है, ई वास्ते इण शरीर भी यान को ही दियो। हैं? हाँ, तो आपां तो जनी गृहस्थी को बतायो कि भाई गृहस्थी के तो होरो है। उधम करो, उदर भरो, मुख से भजो राम, दरिया ऐसा सौदा नहीं मिले, चाहे लाखां ही खर्चो दाम। चोखो करे काम, मतलब गृहस्थी के तो आई कियो, तू काम करे जके में गड़बड़ मत कर, काम करिया राख, पण बी काम ने विवेक हूं करणो कि भाई गलत नहीं हो। भाई काम भी एक तरह को थोड़ी हो, मजूरी एक तरह की थोड़ी, एक तो मेहनत कर, माइंड हूं, दिमाग हूं, शरीर हूं, पसीनो कर कमावे, और एक दिन जा निकले खंगारो कर, मारग रोक रोक, थापियां ठोक ठोक, खोजिया खाली कर जावे, बात तो अलग ही है ना। तो ई वास्ते गृहस्थी ने मजूरी चोखी करनी, माड़ी मजूरी कानी नहीं जाणो। वो गृहस्थी के तो बी में आनंद है। तो महात्मा फरमावे, चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के मांय, मन बुद्धि चित्त अहंकार, चार अंतःकरण, ए अशुद्ध है नी, ए अंतःकरण आपणा मैला है नी, जद तांई ए चोर रूपी है, ए अंतःकरण आपणे बिगाड़ो करे। करणो कांई, आने अशुद्ध है जका ने शुद्ध करणा। शुद्ध होता ही ए कांई, ए चोर कोनी रेवे, मित्र बण जाए। शुद्ध अंतःकरण हूं ऑटोमेटिक जीवन सुधर जाए और अशुद्ध अंतःकरण हूं वो जीवन बिगड़ जाए। चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के मांय, फल नहीं तोड़ियो फूलड़ो रे ए बेलियां रही कुमळाय। शरीर हूं आत्मा निकले ना, जरा फल फूल कांई है? नाक है, कान है, आंख्यां है, आपणा अंग। आत्मा निकले नी, जरा आत्मा हाथे कोनी ले जावे, नाक कान ने अठे ही छोड़ जावे, पण ए कमळाई जावे, काम कोनी करे। अचेतन आत्मा है जिते ए कार्य करी, पछे जड़ है, पछे कोई कार्य कोनी करे। सोई सतगुरु आपणा दूजा सिरजणहारा, काजी मोहम्मद शाह की वीणती, लेखो लेवेला साहिब के दरबार। एक छोटो टेंट ल्यावां, जो कोई पाछो पुगा ने जावां, जरा वो टेबल पर लिस्ट राखे। ए अता आइटम रो किरायो। तो छोटे एक टेंट को किरायो लागे, जरा रतन अनमोल मान को जमारो है, इनको तो किरायो लागी, वो फ्री में थोड़ी मिलियो। भाई इनको तो किरायो लागी। लेखो साहिब के दरबारा, आ काया बाड़ी है रामा गार की, सींचत ही सुस जाए। बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की। भूखो दुर्बल देख के मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी आधी को तोड़िए। आधी की भी याद आदि की कोर रे। अरे आ बाजिंद अन्न सरीखो पुन, ई जगत में नहीं है कोई और रे। दया धर्म का है रोकड़ा, सत से बढ़िया जाय। संतोष से फले फूले तो इमरत का फल खा। दोय दिनां री बंदा सायबी, कई वो देख दिखावे। दोय दिनां री बंदा सायबी, कई देख दिखावे। ओ घमंड करे वो धन माल का, ए साथ नहीं चाले। हे घमंडी करे धन माल का, ए साथ नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा हे सायबी। ओ मेल सुरंगा चोद के भूप होया वो रवाना। मेली सुरंगा छोड़ के भूप होया रे रवाना। कई वो जाणो किण देश में जरा हुएगा पियाना। ए कई जाणो रे किण देश में जरा हुएगा पियाना। ओ दोय दिनां री बंदा हे सायबी। ओ ढलता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता। ढलता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता। ओढ़ण वाला नर चला गया, नहीं दीसे कोई ने जाता। ए ओढ़णी वाला नरी चला गया, नहीं दीसे जाता। ओ दोय दिनां री बंदा हे सायबी। ओ मूंछां वो टेढ़ी राखता, कई आंख दिखावे। हे मूंछां टेढ़ी राखता, जोर जवानी दौड़ता नर मरता जावे। जोर जवानी दौड़ता वे नर मरता जावे। दोय दिनां री बंदा सायबी कांई देके दिखावे। घमंड करे धन माल का, ये साथे नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा, ए सायबी। आओ, गुण किया सो भूलगा, सुंदर तन दीना। हे गुण रे किया सोई भूलगा, हे सुंदर तन दीना। मान केवे मनड़ो माने नाही, आ जग में थोड़ा जीना। मान केवे ओ मनड़ो माने नहीं, जग में थोड़ा जीना। दोय दिनां री बंदा सायबी, कांई देके दिखावे। घमंड करे धन माल का, ये साथे नहीं चाले। ओ दोय दिनां री बंदा, ए सायबी। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। मानसिंह जी महाराज फरमावे कि दोय दिनां की सायबी तू कांई देख दिखावे। घमंड करे धन माल को और ओ थारे साथे नहीं जावे। कि भाई ओ सुख और जतो भी तामझाम है और कुछ समय के लिए अल्प अवधि के वास्ते मिल्यो है। महाराज जादू जी महाराज फरमाया, ये तरवर छाया धन जोबन माया, धन जोबन माया रे, ये है काची काया। कि भाई शरीर और धन ए रूंखड़े की छाया घूमती रहे नी, ई प्रकार ओ तो आवतो जावतो रिया करे। ना तो हमेशा कोई अमीर रहे, ना गरीब, ना हमेशा कोई सुखी, ना कोई हमेशा दुखी। ए तो जोड़ा है, सुख आवे नी, जणे दुख दरवाजे कने खड़ो रहे कि भाई ओ अनु अनु है तो आपां थोड़ा चालां। ए वास्ते फरमावे, महल सुरंगां छोड़ करके भूप होया रवाना। मैं क्या जाणूं किण देश में बांका होगा है पियाना। जोधपुर का राजा हुआ मानसिंह जी महाराज और बड़ा भजनानंदिया सन्यासी राजा के नाम ऊं प्रसिद्ध हुआ। भजन भी करियो, राज भी करियो, राज भी चलायो और साथे भजन भी करियो। क्यों? गुरु देवनाथ जी महाराज मिल्या सामर्थ और एक शब्द में ही ज्ञान करवा दियो। मानसिंह जी महाराज गुरु मिल्या हूं पहली, क्योंकि ज्ञान हुया हूं पहली तो कुछ अज्ञानता तो रहे ही। तो गुरु मिल्या हूं पहली मानसिंह जी भी लारला राजा आळे जियां बे भी राज करियो और यां थोड़ो मन में कि भाई आपां राजा, आपां धनवान हां, आपां कन धन है। तो बांके कोई बड़ो आदमी आवतो नी मेहमान, जरा मानसिंह जी कांई करता, वो महल दिखाता, घुमाता के देखो म्हारे महल कियां। तो भाई जका मेहमान लोग है, जका महल की शोभा करता, जणा बाने यां मन बढ़िया लागतो। बार अपने कोई चीज हुवे, बींकी शोभा कर दिए, जणा आपां यां जीव होरो हुवे, राजी हुवे। एक दिन कांई हुयो, देवनाथ जी महाराज के रूप में संत पधारिया और मानसिंह जी महाराज देवनाथ जी ने पूरे महल में घुमाया, दिखायो, देखो बाबजी कियान को महल। पूरे महल में घूम और लास्ट के मांय देवनाथ जी महाराज कियो, हे राजा, सराय तो वाह वाह ही बणाई है। मैं घणी सरायां देखी, पण यां की तो कोनी देखी। मानसिंह जी महाराज के बा लाई उठी, रीस आई के बापजी, एक घंटो फालतू पापो काट दियो, हूं तो हाथे फिर फिर थाने एक तो दिखायो। अर थे जो कोई महल ने नांव दियो सराय को। महाराज, आ सराय कोनी है। कियो जणा कांई है? ओ महल है। कियो देख भाई राजा, झूठी बात, महल है नेड़ो ही कोनी है, आ तो सराय है। ज्यादा वाद विवाद हुयो। अबी टेम में देवनाथ जी पूछे, अरे तो राजा फेर सराय केवे कीने? कियो सराय तो बापजी बीने केवे, आवे जावे और बे रे, रात बासो ले सुबह जाता रहे। जणा देवनाथ जी कियो ठीक है, तो आप केवो महल है तो ठीक है, थांकी मान लिया, तो इने थे बणायो कांई? मानसिंह जी कियो मैं तो कोनी बणायो, बणाया तो बडेरा। तो जका बणायो बाने ल्या, अबार आपां बात करांगा। भाई थे तो खुद ईं में किराएदार हो, थाने तो बण्यो बणायो मिल्यो। ईं महल ने बणावण आळा ने ल्याओ जको बांके सामने बात करां। मानसिंह जी यां बोल्या रहेगा, कियो बापजी, अब बे तो आवे कोनी, बाने तो कई पीढ़ियां बीत गई। तो फेर कुण धणी बण्या? कियो म्हारा दादाजी। तो दादाजी ने लियाओ। बापजी, बे भी कोनी। पिताजी ने लियाओ। कियो बापजी, बे हूंता तो म्हांको नंबर थोड़ी है। पिताजी भी कोनी। अरे तो राजा, थे थारे मुंडे हूं कियो नी के आवे जावे जकी ने सराय केवे, तो ईं में भी आवे जावे ही है, कत्ती पीढ़ियां गी परी, आज थे हो, काले थाने ही जाणो पड़ी, दूजा आई। के हमेशा ही थे रेवो? कियो नहीं बापजी, हमेशा तो कोनी रेवां, बडेरा ही कोनी रिया, जणा म्हाने कुण रेवण दी। अरे तो फेर तो सराय है। हे राजा, ओ खाली महल सराय कोनी है, ओ पूरो मरतु लोक का संसार है नी, आ पूरी संसार एक सराय। ईं में रेवण आळा रात बासो लेवे, कुछ समय गुजारे और टाइम हुवे जणा अठूं चल्या जावे। के नी, इण आंगणिया में हे सखी कई नर खेलण आया, कई तो खेल्या कई नर खेलसी और कई नर तो खेल सिधाया। ईं धरती पर आपां हूं पहली अणगिणत लोग अपणी जिंदगी ने गुजार अठूं चला गया। आज आपां हां, जके दिन श्वास की तिणका खत्म हुई, आपां ने भी जाणो पड़ी। अठे औरूं भी आई और बे भी अठे कोनी रेवे, बे आपां गया नी, बे आगला गया और आपां जावां जियां बे भी जाए। तो ईं प्रकार मानसिंह जी ने ज्ञान हुयो और ज्ञान हुयो जणा बे ज्यादातर पद है जका चेतावणी का आ ई फरमाया कि भाई भूल भरम में इयां मत जाणज्यो कि आपां ने मरणो कोनी पड़े। जणा बे उदाहरण दे दे कियो कि महल सुरंगां छोड़ के भूप होया रवाना। यां का महल महलां जके में चिड़कली कोनी जांती, पर काळ आयो जणा एक दिन हगळां के बॉडीगार्ड चौकीदार रहते हुए भी काढ़ लेगो। ढळता रहता ढोलिया, अर फूलां सेज बिछाता। अरे आपां ने तो होरा गुदड़ा ही दोरा मिले, बे तो फूलां की सेजां पर रोंता। काळ बाने ही खायगो। ढळता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता। अरे पोढ़ण वाळा नर चला गया, बे नहीं दीसे कोई नहीं जांता। गया नी अठूं, बे जांता कोई नहीं कोनी दीखे, क्यों जांता दीखे थांडा गांव का होई भेळा धरणो कोनी दे जी आडो। कतई भले पावर ताकत लगा दियो चारूं मेर, जावे जको रुके कोनी। ई वास्ते फरमावे, मूछां टेढ़ी राखता और यां का घमंड करण आळा जोर जवानी तोलता, जका यां छियां देख देख गुमेज करता कि मरे जका तो पाड़ोसी आपणो कांई बिगड़े। टेढ़ी पाज झुकाई दिखावत आरसी, अरे हां बाजिंद बे नर गया मसाण जो पढ़ंता फारसी। वो जगंता नी कोकला शास्त्र, बे कोकला शास्त्र पढ़ण आळा ही परा। ईं दुनिया में तो जाणो ही पड़े चाहे कोई भी हो। पण एक बात है, चोखा कर गया जकां की तो महिमा गाईजे, अर माड़ा कर गया जकां ने दुरकारे। ओ फर्क है। भाई चोखाड़ां का तो हाथ जोड़े, नाम याद आवे सुबह पहले तो यां राजी हुवे, देखो आज आपां हांतरो नाम आयो। हैं? चोखोड़ां के कठे स्थान है तो निकले तो कोई गाड़ी आळा होरंग बजावे, कोई नीचा झुके, कोनी झुके? क्योंकि बांकी कमाई तो है। भई कमाई के कारण दुनिया बांको आज जस गावे, गुण गावे, आज बाने याद करे। अर माड़ा कर गया जकां ने होरंग बजावे के टायर फोड़नो है। ए वास्ते जका भजन करियो, जका सुकृत करियो, जका परमार्थ करियो नी, ईं संसार में अमर है। भाई उदाहरण है, सूरां की महिमा गावां जणा गावे भाई, तेजाजी गावे, भगत सिंह की गावे, पाबूजी गावे, हांतरा काम करे जणा महिमा गावे नी। अब तेजो जी एक दिन हारे गया, जिने 1000 साल हुए लोग थाने ठा गांव गांव में पूजे। हारे आपां कोनी जावां, मांचा तोड़ ले जाय जाय। पूजे तो कोनी आपां। पण बे हारे गया और गायां गुजरी गी, चोर लेगा ना, जब बा गाम में फिरे जणा पहले दिन पावणो गियोड़ो हारे, जका ई बिने पूछ्यो, तू रोवे कियां? म्हारी गायां चोर लेगा। तो गांव वाळा ने के, बोले, गांव वाळा बा चोरां हूं डरे, क्यों चोरां वाळी पार्टी मजबूत है। कुण गिरे मोल लेवे, जावे जका ने मरणो पड़े। इयां थोड़ी वे कियो, वे काई कोनी होगी नी, म्हारे तो हगळी लेगा गायां। ई वास्ते तो मैं रोऊं। ठीक है, कियो कोई नी चाले तो मैं चालूं। सोचो जको 30-32 साल की उम्र, पहले ही दिन हारे। बांके भी जिंदगी का प्लान हा, बे भी जीणो सोच्यो लो, जणे तो हारे ल्यावण ने गया, हैं? पण जी टेम सहायता करने की बात आई नी, बठे बे लारली बातां ने भूलगा। और एकला ही जका असींधी जाग्या में कोई बठे हेंदा मेंदा कोनी। आ ई कोनी पूछ्यो, ए चोर हा कत्ता, कम से कम आपां घरों बेर इयां तो पूछां नी, दोपहरी ले जावां तो या पूछां कत्ता जणा है। और बे पूछ्यो ही कोनी चोर कत्ता के। सूरो संख्या कोनी पूछ्या करे। गया और बींकी सहायता करी ना जरा आज गुण गाई। अब आपां हारे जावां मांचे और बैठा, गोंदरो उलझ मर जी तो कोन कोन अंगूछो पजाए बैठा रहा मुंडे में। हैं? कठूं अमर नाम हुआ। चाहे साधु, चाहे सती, चाहे सूरा, जका काम चोखा करिया, जका की वैल्यू। ई संसार में पूजीजे, गुण गाईजे। कोई सूरवीरता हूं हाथरो कर दियो, बांका नाम होगा, कोई सत पर रहेगा, बांका नाम, और कोई भजन करियो, बांको नाम, कोई हाथ परमार्थ करियो, बांको भी नाम। चोखा करे नी जके ने दुनिया मान। आपणो कुण लेवे? नाम ये तो भगवान ने याद करे, थूके तीन बार मुंडे, कठा आयो है नाम। भाई, बा ई बात है कि संतां का तो चरण पूजीजे और चोरां कुंडा में ले एक दिन के पागी बुलार जय करां। बांका चरण कोनी भाई? हैं? भाई, संतां का चरण मंडे जरा लोग माथो इयां मलबा रेत उठा उठा इयां लगावे। अर माड़े का चरण, ओ बिखरजे लोग इने पकड़ावां दिन के ओळखावां इनका चरण। अभी का पूजे तो कोनी कोई। कर्मां के लारे ही तो है, कर्म चोखा करे जका पूजे, कर्म माड़ा करे जका डांटे। ई वास्ते ई संसार में कर्म हांतरो करणो मेन है, चोखा कर्म करां नी, जरा राम जी को नाम मत ही याद आवतो रहे। जरा महापुरुष फरमावे, गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना। अरे मान कहे ओ मन माने नहीं, जगत में तो थोड़ा ही है जीना। इस संसार में तो थोड़ा दिन वास्ते आपां आया मेहमान रूपी, बटाऊ रे चलनो है आज के काल। आपां तो बटाऊ हां, पण आपां अठे डेरो बांध महल बैठगा, बोले नहीं, आपां तो जावां ही कोनी। डोकरे छाती के जोर रहे नी, जिते एक लाख कोन केवे के राम राम करणो, इयां बियां ना, कमजोरी आ जाए, मांचो पकड़े नी, जणा पछे कोई मिलने आए जका ने कहे, अबे तो सांवरो ही है, तो सांवरो पहले दिसो और गियोड़ो हो। सांवरो तो अठे ही हो, थाने याद ही कोनी आयो। हाँ। दोई दिना की साहिबी कांई देख दिखावे, अरे घमंड करे धन माल को यो तेरे साथे नहीं जावे। बलराम जी महाराज की। अरे काया की एक रेल रेली, एक अजब निराली है। अरे काया की एक रेल रेली, एक अजब निराली है। नाम सिंवर ले बंदा आखिर जासी खाली रे। नाम सिंवर ले बंदा आखिर जासी खाली रे। प्रभु का भजन ही कर ले, हरि का भजन ही कर ले, वही काम आवेला, वही काम आवेला। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। क्या रे लेके आयो रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। धरती तोलनिया। अरे का कई बलवानी वेग नरी पर्वत तोलनिया रे राम जी, पर्वत तोलनिया। जारी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलनिया। जारी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलनिया। निरे वे बोलनिया नरे गया रे अकेला, गया है अकेला। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। अरे क्या रे लेके आयो रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। इन जगत सराई में मुसाफिर रहना दो दिन का। इन जगत सराई में मुसाफिर रहना दो दिन का रे, जीवड़ा रहना दो दिन का। बिरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन का। बिरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन का। बंधे मोटी आयो रे जग में, खाली हाथ जाएगा, खाली हाथ जाएगा। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। क्या रे लेके आयो रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। नहीं छे ज्ञानी माया देखो गिणी गिणाई ने। नहीं छे ज्ञानी माया देखो गिणी गिणाई ने। गढ़ कोठारी नींव जोड़गा चिणी चिणाई रे। गढ़ कोठारी नींव जोड़गा चिणी चिणाई रे। चिणी रे चिणाई बंदे संग नी चलेला, संग नी चलेला। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। क्या रे लेके आयो रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। एक ही काया काया के भाग, भाग बिन पाया नहीं जाता। एक ही काया काया के भाग, भाग बिन पाया नहीं जाता रे राम जी, पाया नहीं जाता। केवे ब्रह्मानंद तोड़ फल खाया नहीं जाता। केवे ब्रह्मानंद तोड़ फल खाया नहीं जाता। खाया नहीं जाता रे फल पाया नहीं जावेला, पाया नहीं जावेला। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। क्या रे लेके आयो रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। दो दिन की जिंदगी भाई, दो दिन का मेला। बोले राम जी महाराज की, बोले हमारे आत्मा की, बेग भगवान की। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेळा। कीं नी तो लाया, कीं नी ले जावां। तो सब अठी रह जाए। एक काया की एक रेल, रेल एक अजब निराली है। नाम सुमर ले बंदा, आखिर जासी खाली। प्रभु का भजन कर ले, वही काम आवेला। 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेळा। राम जी रो नाम लियोड़ो है तो धके काम आई, या पंचायती आपणी अठी धरी रह जाए। हम तो आवणो हारे कोनी। दूजोड़ो रस हारो आवे। हैं? दूजोड़ो रस है तो बार मावता ही कोनी। अब के कांग ये बलवान वेग नर धरती तोलणिया, पर्वत तोलणिया, जांरी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलणिया। अपणे समाज में सापा वाळा घणा ही है। मरगा ले जीवड़ा किताक तो, किताक रिया मारी का जो राखणा ही भूलगा। हैं? कांग ये बलवान वेग नर पर्वत तोलणिया, जांरी पड़ती धाक नहीं कोई सामी बोलणिया। निर्भय बोलणिया नर गया है अकेला। 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेला। अब के नहीं छेड़ सकिया नी माया, देखो गिणी गिणाई। हैं? अबार यहाँ निकळ गो तो अपन ठा थोड़ी है कीकर कांई मामलो है। नहीं छेड़ सकिया नी माया, देखो गिणी गिणाई ने, गढ़ कोठां री नींव छोड़गा चिणी चिणाई रे। चिणी रे चिणाई बंदा संग नी चलेला। 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेला। इण जगत सराय में मुसाफिर रहणा 2 दिन का। आ एक जगत री सराय। इण जगत सराय में मुसाफिर रहणा 2 दिन का, क्यों बिरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन का। पहली वडेरां रे टेम तो के नाक री डांडी भोंती, आंखियां खींचती, कई ताणा तणी तजण मरता। अबे हार्ट अटैक रा झटका हो जो सट देती ठा ई कोनी पड़ती कि अबार बोलता न बकन गया। इण जगत सराय में मुसाफिर रहणा 2 दिन का, क्यों बिरथा करे गुमान मूर्ख इस धन और जोबन का। बंद मुट्ठी आयो जग में, खाली हाथ जाएगा। 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेला। एक काया का एक भाग, भाग बिन पाया नहीं जाता। केवे ब्रह्मानंद तोड़ फळ खाया नहीं जाता। अरे खाया नहीं जाता, फळ पाया नहीं जावेला। 2 दिन की जिंदगी भाई, 2 दिन का मेला। बोले राम जी महाराज की। नौबत नगारा बाजता, और होती छत्तीसों रात, बे मंदिर खाली पड़िया, बैठणी लागा काग।